एक तो ऐसी हमन स्ट्रगल करत हन अपन लैंग्वेज ला लेकर के, हर जगह जाके हमन ला चिल्ला चिल्ला के पूछना पड़थे कभी कभी जा करके, भाई हिंदी में बोलो, छत्तीसगढ़ी में करके, काबर कि हम खुद कंफ्यूज रहिथन कि वो साले हम बोलत हन तो समझही कि नहीं समझही ओमन ह। कभी होथे ना एकदम अच्छा वेल ड्रेस्ड कोट वोट वाले मन बैठे तो पूछना पड़थे, भैया आप मन छत्तीसगढ़ी में बोलो, हिंदी में बोलो? तो जब बोलथे छत्तीसगढ़ी में बोलो तो छत्तीसगढ़ी में बोलथन हमन। तो ये तो दशा है, तो दशा अउ खराब हो जाही अगर सिनेमा नहीं चलही और सिनेमा नहीं देखे जाही तो। का मोहनी तैं डारे मोला प्यार होगे ना, का मोहनी तैं डारे मोला प्यार होगे ना, सात जनम के तोर संग मोर करार होगे ना। जब ले मिले तैं राजा जिनगी बहार होगे ना, जब ले मिले तैं राजा जिनगी बहार होगे ना, सात जनम के तोर संग मोर करार होगे ना। मया के रंग म तोर मोर हिरदय अब तो रंगा गे ना। हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के आप मन के अपन चैनल जय जोहार के विशेष कार्यक्रम जोहार सिनेमा म आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। संगवारी हो, आप मन लगातार हमर कार्यक्रम देखत रथव, हमर कार्यक्रम म नवा नवा पिक्चर के जोन प्रमोशन है वो होत रथे, अउ इही क्रम म अभी जोरदार पिक्चर लगत हावे साथी रे, अउ साथी रे के फिल्म डायरेक्टर अनुपम भार्गव जी, अभिनेत्री मुस्कान साहू जी, अउ सुपर डुपर ले ऊपर अभिनेता, अरे नहीं भाई, बस अभिनेता। जेकर अभी जोरदारहा एक छत्र राज चलत हे, मन कुरैशी जी हमर बीच उपस्थित हे। आप तीनों के हमर स्टूडियो में स्वागत हे। जय जोहार। जय जोहार। भाई, बड़ सुघर पिक्चर हे, सुने हन हम। आवत रहेन तो जगह जगह आपके पोस्टर घलो देखे हन। साथी रे के सब कुछ बढ़िया हे कहात हे। तो का सोचथव आप ये पिक्चर के बारे में, अनुपम जी? ये फिल्म भैया, मैं जब ले फिल्म बनात हूँ, छत्तीसगढ़ी सिनेमा में काम करत हूँ, तब ले मैं ना एक ही चीज सोच के ये इंडस्ट्री में आए रहे हूँ कि कुछ अलग टाइप के फिल्म बनाऊँ। मतलब कि दाल भात सब झन खाथे, मैं हा दाल भात महूँ खाहूँ, लेकिन थोड़ा अलग तरीका से। तो ये जो फिल्म है हमर साथी रे, हवय पूरा प्योर कमर्शियल फिल्म है, भरपूर मसाला फिल्म है, सब कुछ है एमा। एक्शन है, रोमांस है, थ्रिल है, सस्पेंस है, अउ एक ऐसे मुद्दा भी हमन उठाए हन ये फिल्म में, जो जनरली छत्तीसगढ़ी सिनेमा में देखे बर नहीं मिले। रियलिटी से करीब फिल्म नहीं बने हमर यहाँ, आमतौर पे सतही फिल्म बनथे। तो हमन ये फिल्म में ह्यूमन ट्रैफिकिंग के एक टॉपिक ला लेकर के एक पूरा फिल्म ला बनाए हन कि कैसे ह्यूमन ट्रैफिकिंग, मतलब कि आप मन जैसे जानते हो कि आसपास के दूर दराज के जो गांव देहात है, वहाँ ले नोनी मन ला बड़े बड़े शहर में काम करे बर लेके जाथे, हाउस होल्ड के काम करे बर, घर में रह के काम कर। एमा कुछ मन के जिंदगी अच्छा चलथे, लेकिन कुछ झन बंधुआ मजदूर हो जाथे, कुछ ला बाहर भेज दिया जाथे, अनैतिक काम कर दिए जाथे। तो ये टॉपिक के मैं काफी समय से पेपर में, एती न्यूज़ चैनल में, ये सब के माध्यम से देखत रहे हूँ। तो काफी रिसर्च करे हूँ, लगभग एक साल के रिसर्च करे के बाद फिर हमन सोचेन कि कुछ नया सिनेमा बनाना है। अब छत्तीसगढ़ी सिनेमा ला 22 साल हो गए हैं, 22 साल ला अउ आगे बढ़ाना है, तो कुछ नया एक्सपेरिमेंट करे ला पड़ही। साथ मिलिस हमर मुस्कान मैडम के, मन भाई के, और हमन मिल करके ये फिल्म ला बनाए हैं। तो फिल्म बहुत नेचुरल जैसे फिल्म रहिथे, एक मसाला, भरपूर मसाला फिल्म है, लेकिन एमा जो है एक्सपेरिमेंट के तड़का है, मतलब एक सस्पेंस, थ्रिल और रियलिटी के करीब फिल्म है ये। ये तो बहुत बढ़िया बात बताया कि विषय आधारित फिल्म है, मनोरंजन भी भरपूर होना है। मुस्कान जी, आप ये पिक्चर में काम करे हो, जब आपके पास स्क्रिप्ट आइस, का आपके रिएक्शन रहिस हे? ओकर बाद ये पिक्चर में आप जो काम करे हो, तेमा का आप ला खासियत नजर आइस, पब्लिक काबर ये पिक्चर ला देखही, ये हम जानना चाहबो। देखो, फिल्म के सबसे पहली मैं आप मन ला बताना चाहूँ, सब्जेक्ट जो है वो एकदम बढ़िया है, पूरा टोटल नया कहानी है। अभी तक हमन ह अधिकतर फिल्म करे हन लव स्टोरी, एक पारिवारिक फिल्म करत हन, लेकिन ये फिल्म के खास कुछ ऐसे है कि एकदम वास्तविकता जो होथे ओला लेके गे हे, जैसे कि मानव तस्करी होथे ओला दिखाए गे हे। तो कहीं ना कहीं इतना ज़्यादा सस्पेंस है फिल्म में। जब अनुपम सर हमला बताइस कि मैडम फिल्म करना है, ऐसे ऐसे कहानी है, मैं तो पढ़े भी नहीं हूँ, सिर्फ सुन के बोल देंव कि हाँ सर ठीक है, करना है, काबर कि कुछ नया है, कुछ चैलेंजिंग है। और जब कुछ नया किरदार हमला करे के मौका मिलथे तो मैं बिल्कुल वो किरदार ला एकदम नहीं छोड़ंव। अउ फिल्म के सारा चीज़ बहुत अच्छा है सर, गाना मन भी बहुत बढ़िया है। एक कंप्लीट मसाला बोल सकथन, जो हमर दर्शक मन ला जो चाहिए होथे, जो उम्मीद करथे दर्शक मन कि हम छत्तीसगढ़ी फिल्म ऐसे कुछ देखे बर मिलही, तो वो सारा चीज़ है। पब्लिक मन ला शिकायत के बिल्कुल मौका नहीं मिली। तो स्टोरी भी बहुत बढ़िया है और अनुपम सर के फिर अगर डायरेक्शन में काम करो तो एक अलग ही अनुभव रहथे। तो बहुत बढ़िया है सारा चीज़। मन, आप ला का लगथे कि ये पिक्चर के स्क्रिप्ट ह पब्लिक ला टाकीज तक खींचही कि मन के चेहरा ह खींचही? नहीं, नहीं, देखो, एक्टर एक्ट्रेस जो होथे, वो ओपनिंग के जिम्मेदार होथे बस। बाकी आप सेकंड शो से बोलो तो वो फिल्म के कहानी और फिल्म के जो बाकी जो पूरा टीम होथे, वो ओला चलाथे। हम सिर्फ ओपनिंग तक के काम कर सकथन, बाकी परफॉर्मेंस और ये सब कुछ तो खुद मायने रखथे, लेकिन ओकर सब्जेक्ट जो होथे, बहुत मायने रखथे। अगर पब्लिक ला पहला शो में फिल्म अच्छा लगिस कि हाँ यार कुछ है, तो ओमन जाके बाहर बोलथे कि यार थोड़ा नवा टाइप के फिल्म है, या गाना अच्छा है, या वाले सीन बढ़िया है, मतलब कुछ भी बात करथे, वोला बोलथे माउथ पब्लिसिटी। फिर ओकर बाद फिल्म माउथ पब्लिसिटी चलाथे, मतलब कंटेंट चलाथे। तो मोर चेहरा जो है वो सिर्फ वो पहला शो के काम कर सकथों मैं, हाँ। खासकर आप बड़े चेहरा त एकरे बर ले जाथो, दो तीन चीज़ बर आदमी अनुभवी एक्टर्स लेथे कि एला अनुभव है, एक तो वो चीज़ ला समझही और ट्रैक ला समझ के काम करही, दूसरा वो जिम्मेदारी से प्रमोशन और ये सब चीज़ पे थोड़ा वैल्यू मिलथे, तीसरा कि हाँ भाई पहला शो, कम से कम पहला शो में पब्लिक आ जाही तो फिर तो हमारा अगर कहानी, अगर हमला कॉन्फिडेंस है फिल्म में तो डेफिनेटली फिर फिल्म चल जाही। तो ये दो तीन चीज़ है, बाकी पूरा फिल्म चलाए बर सिर्फ एक हीरो के कभी हाथ नहीं हो सके। वो पूरा टीम, स्पॉट बॉय से लेकर के प्रोड्यूसर, प्रोडक्शन हाउस तक के हर आदमी जिम्मेदार होथे। सात हीरे में आप काम करे हो, तो एकर ले पहले भी आपके दर्जनों का, पचासों पिक्चर के आपके रिकॉर्ड है। मैं तो अभी 50 नहीं मारे हैं ना, अभी टाइम है, अभी मैं नवा हूँ यहाँ। ठीक है, अभी नहीं है भैया। हवे अभी सर, लगा, अभी लगा। हाँ, हाँ, ये है कि लगातार काम है। काम तो लगातार चलत हवे। तो इतना सारा आप पिक्चर करे हो, रकम रकम के पिक्चर करे हो, सात हीरे में आप का विशेष बात देखत हो? तो सात हीरे के जब कंटेंट आए रहिस मोर पास तो मैं थोड़ा सा कंफ्यूज रहे हूँ कि यार मैं अभी तक के बहुत बड़े बड़े प्रोडक्शन हाउस के साथ में काम करे हूँ, बड़े बड़े डायरेक्टर मन के साथ काम करे हूँ, सतीश भैया के साथ, मनोज भैया के साथ, प्रणव झा, उत्तम तिवारी, बड़े बड़े डायरेक्टर मन के साथ काम करे हूँ मैं यहाँ। तो कंफ्यूजन रहिस हे कि मैं का करों, का नहीं करों। जब हमन पहली बार मीटिंग करेन, जब पहली बार स्टोरी के बारे में बात करेन हमन, मोर यहीं घर बनत रहिस हे और मैं बोलेंव, "भाई, मोर घर में बैठे के जगह नहीं है।" तो हमन मोर गार्डन में बैठेन और वो गार्डन में बैठ के हमन बात करत रहेन। जब कहानी सुनिस मोला, तो मैं 10-15 मिनट में ही मोला पूरा कहानी पूरा ब्रीफ कर दिस। मोला लगिस ये कुछ अलग हटके। मैं थोड़ा पॉज लेके बोलूँ कि यार, ये ऐसी कुछ तो ढूंढत रहे हूँ मैं यहाँ। मोला करना ही है ये फिल्म। मतलब एकर स्टोरी ऐसे रहिस कि थोड़ा मैं जो करथों वो भी है और मैं जो नहीं करे हूँ वो भी है। यार, अब ते हैं एडवांस कर दे मोला, मेला पिक्चर करना है। अब ते मुँह से बोल दे, वो मुँह से बोल दे भाई, एडवांस की जरूरत नहीं है। नहीं, नहीं, ठीक है। मैं ये बात ला बोलना चाहूँ, शायद मैं पैसा के तो बात भी नहीं हुई, बातें नहीं करिस हे आप, मतलब मैं एक्सपेक्ट करके गे रहे हूँ कि मन कुरैशी ला साइन करना है, तो ऐसे ऐसे मैं अपन तैयारी से गे रहे हूँ, बढ़िया जेब मोर भारी रहिस हे। लेकिन जब मैं स्क्रिप्ट वगैरह सुनाया हूँ, जो डिस्कशन हमारे के चली, सब कुछ हो गया, फाइनल हो गया, ओकर बाद दूसरा दिन बिहनिया मैं फोन करो, बोलो, "भाई, एक तो बहुत बड़े बात तो छूटे गए।" तो बोलिस, "का?" मैं बोले, "फीस।" बोलते, "फीस सेकेंडरी है ये फिल्म पर। मैं फिल्म पहली तैयारी कर, ओकर बाद हमन बाद में करबो।" तो वो बहुत जोरदार रहिस हे। नहीं, वही ला बोले कि अब पूरा मोला कहानी वहानी सब बढ़िया लग गया, अब एक काम कर, एडवांस कर दे, फिर काली देखथन। नहीं, एक्चुअल में अभी मोर सभी डायरेक्टर प्रोड्यूसर मन के साथ चंपेश्वर भाई इतना अच्छा संबंध है कि मैं मानबे नहीं कि जैसे ओमन मोर जानथे कि हाँ भाई इतना लिही, एकर आसपास लिही, तो एक्सपेक्ट करथे ओमन कि भाई इतना लेथे हो। तो मैं पहली पैसा के बात कभी नहीं करों। मैं सबसे पहले एक ही बात करता हूँ कि आप मोला कहानी ब्रीफ कर दो। एक्चुअल में मोर प्राइस भी वहीं से डिसाइड होथे ना। अगर आप एक कहानी अच्छा है तो हो सकथे मैं कि मैं 2 रुपये कम ले लूँ, और आप एक कहानी खराब हो सकथे मैं 5 रुपये ज़्यादा भी लूँ। कभी कभी मालूम है जब कहानी खराब है, करना ही है तो 5 रुपये बढ़ा के दे भाई मोला। तो कभी कभी पैसा कमाए बर फिल्म करे ल पड़थे, और ये तरीका भी है। और कभी कभी कोई ऐसे कॉन्सेप्ट आथे, लगथे पैसे से हम भूल जाथन कि पैसा वाले भी कोई बात है। मालूम है वो हमर वैल्यू जानथे प्रोड्यूसर डायरेक्टर हा, वो हमन ला वो कहीं ना कहीं जितना हमन ला जो वाजिब सम्मानजनक फीस तो दी। तो ये अंडरस्टैंड नहीं एक्चुअल में इंडस्ट्री में ये। मुस्कान, आप स्वयं संगीत से जुड़े हवो, आप गाथो घलो, नृत्य आपके बहुत बढ़िया हवे, म्यूजिक के एक पिक्चर के बहुत अभिन्न अंग होथे, म्यूजिक के बारे में आपके का राय है? देखो सर, साथी रे फिल्म के जो म्यूजिक है, मैं खुद जब गाना मन ला सुने हूँ तो मैं डायरेक्टर साहब ला बोला हूँ कि सर, ये गाना मन बढ़िया है, मोला भेजो ना। मैं काहे अपन खुद के टीम भी चलात हूँ। तो जब हम कोई गाना सुनथन तो कहीं ना कहीं हमला अगर वो गाना अट्रैक्ट करथे तो हम ये सोचथन कि अगर ये चीज़ अगर हम पब्लिक ला फेस करबो, पब्लिक ला परोसबो तो पब्लिक मन कितना झूम के नाचही। तो ये फिल्म के जो गाना है, जो संगीत है, एकदम ज़्यादा बढ़िया है, एकदम ज़्यादा सॉलिड है। मैं तो ये बोलना चाहूँ कि जब थिएटर में ये बजही ये गाना मन, तो पब्लिक ऑटोमेटिक पैर थिरकही, ऑटोमेटिक नाचे बर ओमन मजबूर हो जाही। तो संगीत की अगर बात करूँ तो बहुत सुघर गीत संगीत है। अउ गाए भी है सुनील जी, चंपा निषाद जी, तो ओकर मन के आवाज़ के फिर तो का कहना। तो म्यूजिक संगीत एकदम ज़्यादा बढ़िया है। अच्छा, एकर अलावा ज़्यादातर पिक्चर लोगन थोड़ा से मनोरंजक ढंग से होना चाहिए करके प्रेजेंटेशन में आप ध्यान दे हो, कॉमेडी वगैरह है, तो कॉमेडी में कौन ढंग से आप कॉमेडी के ओमा समावेश करे हवो? अच्छा, ओमा एक चीज अउ जोड़ूं कि मन खुद में मतलब अइसने कॉमेडी करत रहिथे, सेट में मन के का एक कंडीशन रहिस हवे? अब फिल्म में कॉमेडी है भैया, फिल्म में भरपूर कॉमेडी। जैसे मैं बोले हूँ ना कि जब हमन एक परफेक्ट पुलाव बनाथन तो ओमा हर चीज परफेक्ट होना चाहिए, साग बनाथन हर चीज परफेक्ट होना चाहिए, तो हर चीज है, कॉमेडी भी है। और मन भाई के कॉमेडी के टाइमिंग बहुत जोरदार है। मुस्कान मैडम तो मतलब पूरा सेट ला हंसाए के जिम्मेदारी एकरे च रहिथे। मतलब मुस्काने हरे। हाँ, मुस्कान, सबके चेहरा मुस्कान लाथे। और मन भाई सेट में हमन में बिकट घबराए रहे, वैसे ही बता तो पहली पिक्चर मन कुरैशी के संग, और भी कब के बाद, हाँ, झन पगली वगली वो सब फिल्म होए के बाद में ओकर संग में काम करत हूँ। और पहली दिन सेट में आए हैं, सब जना इसने बोलथे तहान, लेकिन फिर तहान मुहिल घबराल पड़थे ओकर मन से। पहली दिन सेट पर भाई पूरा ट्रीटमेंट, मैडम मैडम सब ट्रीटमेंट है। अब ये चुप बैठे, महू चुप बैठे हूँ, सिर्फ काम के बात होथे। एक दिन, दो दिन, तीन दिन हो गए। तीसर दिन शाम के ना हमन पैकअप के बाद बैठे न, ओकर बाद तो वो दिन मोरे रूम में बैठे ना? रूम में बैठे। मोरे रूम में बैठे। और कहीं से अतका एमन अतका सीनियर कलाकार हैं, अतका बड़े बड़े फिल्म करे, सुपर डुपर हिट फिल्म करे हैं, एमन से डाउन टू अर्थ आर्टिस्ट मैं नहीं देखे हूँ कोनो ला। मतलब के मतलब ते मन भाई ला बोलबे ना, भैया आज खाना में ना यार, हमर प्रोडक्शन वाले बोलते खाना में खाली चाउर है, नून घी डाल खा लेबे तो खा ले बोलते। कोई टेंट्रम नहीं, कुछ नहीं। मतलब हर व्यक्ति स्पॉट बॉय से लेके प्रोड्यूसर तक अतका खुश एमन से है कि मैं का बताऊं मैं। ये तो घर के लइका है बोलते ना मन, तो मुस्कान मैडम घर के लइका है और वहू आगे है वैसे। ये बहुत बढ़िया है। मन भाई, जेन ढंग से आपके अतका दिन के मतलब फिल्मी करियर है, जेन हिसाब से आप काम करत हवो, साथी रे पिक्चर ला पब्लिक ह देखे बर आवय, एकर बर आप काय कहिहू? हमन ला जो करना रहिस वो तो कर ले हन हमन। हमर काम है कि एक अच्छा फिल्म बनाना और ओकर अच्छा से प्रचार करना। लगभग दोनों चीज़ में हमन अभी तक एक कामयाब हन, हमन ला अइसे लगत है। सोशल मीडिया पे जो सपोर्ट मिलत है, कोई भी स्टेज पे कहीं पे भी हमन जात हन तो लोगन मन ला हमर फिल्म के बारे में पहले से पता है कि हाँ भाई फिल्म आत है, ओमन ला डेट पता है कि इस बार फिल्म फ्राइडे को ना आकर के गुरुवार को आत है। तो ये सब चीज़ ओमन ला पता है, ये इन्फॉर्मेशन वहाँ तक पहुँचाना बहुत बड़ी जिम्मेदारी होथे। अच्छा फिल्म तो आ जाही, लेकिन ओमन ला पता ही नहीं है तो फिर कैसे फिल्म देखही ओहा? तो ये सब चीज़ में हमन सक्सेस है ना। लेकिन अगर मैं जैसे का कहना चाहता हूँ तो मैं हर स्टेज से आप ला मालूम है यही बोलता हूँ कि ऐसे नहीं कि सिर्फ साथी रे ही देखो, साथी रे के बाद जो भी आही, ओखर पहले जो भी है, सब चीज़ देखना चाहिए हमन ला। एक्चुअल में हमन अगर अपन सिनेमा ला बढ़ावा नहीं देबो तो बहुत मुश्किल हो जाही। एक टाइम के बाद में सिनेमा अगर नुकसान उठाते, लगातार नुकसान उठाते रही तो बंद हो जाही, फिल्म बंद हो जाही। तो जो पॉपुलैरिटी है पब्लिक के बीच में आजकल जो दिखथे ना, इतना रील बनाथे, इतना ये है, जो माहौल दिखथे, छत्तीसगढ़िया माहौल है, ओखर बहुत बड़े सपोर्ट जो छत्तीसगढ़ी सिनेमा भी है, ओखर बेस भी है। अब नाचा गम्मत मान के चल, रायपुर से 15 किलोमीटर दूर में होथे, ते ओमे नहीं जाबो देखे बर, लेकिन तोर मोबाइल में अवेलेबल है कि फिल्म के गाना, फिल्म के क्लिप, फिल्म के या कोई फिल्म, तो ते घर में बैठ के ज़रूर देख लेबे। तो कहीं ना कहीं आज के डेट में बहुत मुख्य भूमिका निभाथे सिनेमा लैंग्वेज और संस्कृति के प्रचार प्रसार बर। अगर पब्लिक अगर सपोर्ट नहीं करही या नहीं देखही और सिनेमा बनना अगर बंद हो जाही या कम हो जाही, एक तो ऐसी हमन स्ट्रगल करत हन अपन लैंग्वेज ला लेकर के, हर जगह जाके हमन ला चिल्ला चिल्ला के पूछना पड़थे कभी कभी जा करके, भाई हिंदी में बोलो छत्तीसगढ़ी में करके, काबर कि हम खुद कंफ्यूज रहिथन कि वो साले हम बोलत हन तो समझही कि नहीं समझही ओमन ह। कभी होथे ना एकदम अच्छा वेल ड्रेस्ड कोट वोट वाले मन बैठे तो पूछना पड़थे, भैया आप मन छत्तीसगढ़ी में बोलो हिंदी में बोलो, तो जब बोलथे छत्तीसगढ़ी में बोलो तो छत्तीसगढ़ी में बोलथन हमन। तो ये तो दशा है, तो दशा अउ खराब हो जाही अगर सिनेमा नहीं चलही और सिनेमा नहीं देखे जाही तो। मतलब एक मुख्य होथे ना, चार स्तंभ है तो एक स्तंभ सिनेमा भी है। और सिनेमा ला हम सब ला मिल करके प्रमोट करना चाहिए। इवन मोर फिल्म चले मत चले, मैं बोलता हूँ भले, लेकिन बाकी मन के फिल्म चले, काबर कि फिल्म चलना बहुत ज़रूरी है। मोर तोर नहीं होय फिल्म ह, फिल्म हम सब के है और हम सब ला सपोर्ट बनाए रखना चाहिए। मुस्कान, साथी रे के गाना बड़ा बढ़िया बढ़िया बने कहाथे, ते एकाध ठो गाना हवे, मुखड़ा उखड़ा दिमाग में है? पूरा गाना गा दियो भाई। हाँ, तो फिर मैं तो दोनों जन से अपेक्षा भाई, ते ओला बोलेस तो ओखर ऊपर जा ना भाई, ते जबरदस्ती मोर ऊपर काबर आत? देखो, देखो भाई, मोर तो आदत है फंसाना है, दोनों जन ला फंसाना है। तो साथी रे के एक आध गाना हमर संगवारी मन के आगू में गुनगुना दो। देखो, अभी तक हर जगह तो गाना मैं गात आत हूँ। मैं, मतलब मैं नहीं गाया हूँ। नहीं, ते ये अकेला गाया है। मन सिर्फ सपोर्ट करे बर गाए है, ऐसे है। देखो, वो फिल्म में टोटल जितना गाना है, ओमे दो गाना ऐसे जो सिर्फ मन के ऊपर फिल्माए गे है। अभी हाल में ट्रेंडिंग में चलत है कि मोर अम्मा मोला काला टीका लगाथे, तो आप मन के तरफ से मैं कहना चाहूँ कि दो लाइन अगर आप मन वो गाना ला गुनगुना नहीं, वो मोर अम्मा मोला काला, एक्चुअल में गाए लायक नहीं, वो बहुत हाई पिच के गाना है, मैं गाहूँ ना तो आप अपन रेंज में गा दो, अपन रेंज में गा दो। नहीं, नहीं, वो हमन जो एक का गाना है, कहूँ जो का मोहनी, वही सबसे, वही मोर फेवरेट है, मैं गाहूँ तो वही गाहूँ, नहीं तो नहीं गाहूँ। चलो, चलो, स्वागत है, स्वागत है। चलो, चलो। है ना? तो, का मोहनी तैं डारे मोला प्यार होगे ना, का मोहनी तैं डारे मोला प्यार होगे ना, सात जनम के तोर संग मोर करार होगे ना। जब ले मिले तैं राजा जिनगी बहार होगे ना, जब ले मिले तैं राजा जिनगी बहार होगे ना, सात जनम के तोर संग मोर करार होगे ना। दिल ह गवा गे, कहाँ उड़ा गे, दिल ह गवा गे, कहाँ उड़ा गे। मया के रंग म तोर मोर हिरदय अब तो रंगा गे ना। मन थिरक थिरक, मन थिरक थिरक, मन भौरा गाए ना। मन थिरक थिरक, मन थिरक थिरक, मन भौरा गाए ना। ये टाइटल सॉन्ग है हमार फिल्म के। बहुत बढ़िया है भाई। और ये गाना ऐसे सर, जब ये गाना ला फर्स्ट डे डाले रहेन, सबके जी में एकदम डर रहिस हे कि काबर अभी यूट्यूब थोड़ा कम चलत हे, व्यूज थोड़ा कम आथे, बहुत कम लोगन तक जा पाथे। तो हम सबके मन में ये डर रहिस हे कहीं ना कहीं कि हमार गाना चलही कि नहीं चलही, चलही कि नहीं चलही। फिर एक आत्मविश्वास रहिस हे कि नहीं, अगर चलही, हम अगर कोई चीज़ अच्छा परोसे हन तो सिंपल सी बात है, पब्लिक ला वो पसंद आही। और ऊपर वाला के दया रहिस हे, सब जनता मन के सपोर्ट रहिस हे, पहला ही दिन में रिकॉर्ड तोड़, मतलब 1 लाख प्लस व्यू रहिस हे, तो ये बहुत बढ़िया बात रहिस हे। एक्चुअल में एल्बम मन के व्यूज बहुत आ जाथे, हाँ, एल्बम मन के व्यूज बहुत आ जाथे, लेकिन सिनेमा के गाना आदमी ना, वो सिनेमा ला जो जानथे, प्यार करथे ना, मैक्सिमम वही मन देखथे। क्या फिल्म के गाना है, स्वाइप करो, तो दोनों के एक अलग कैलकुलेशन है, एल्बम के और ओखर। और जेखर एल्बम अच्छा जाथे, वही है, जब सिनेमा में गाना बनाथे तो वो नॉर्मल हो जाथे। तो आदमी चूजी है, सिनेमा के गाना देखना और एल्बम देखना, दोनों में फर्क है। अमोद जी, हमर दर्शक संगवारी मन ला आप का कहिहू, काबर कि आपके पिक्चर रिलीज होवत हे, अब एक डायरेक्टर के सब कुछ ओमा लगे रहिथे, पूरा पूरा समर्पण रहिथे। हम अपेक्षा करबो कि आप हमर संगवारी मन ला कुछ कहिहू। हाँ, मैं आप सबो झन ला यही कहना चाहता हूँ, जम्मो दर्शक मन ला, कि आप मन के हमेशा से ये डिमांड रहिस हे कि हमर छत्तीसगढ़ी सिनेमा में कुछ अलग टाइप के फिल्म बनना चाहिए, कुछ अलग टाइप के सिनेमा हमन ला दिखा, हमू मन कुछ रियलिटी टाइप के फिल्म देखन, हमन बोर हो गए हन ये वो देख हमन कमेंट पढ़ पढ़ के हमन कंझा गए हन ये सब। कंझा गए हन। हमन खुद एकदम सोच सोच के परेशान हो जात रहेन यार, हव यार, इसे फिल्म बनही, किसे चलही। तो आप सब झन से मैं यही कहना चाहता हूँ कि आप मन के, वो कहते हैं ना, पब्लिक के डिमांड में, तो आप मन के डिमांड में आप मन बर अलग कंटेंट के फिल्म हमन लेकर आथन। एकदम अलग स्टोरी है, फ्रेश स्टोरी है। एको सीन आप मन ला ऐसे नहीं लगही कि यार एला पहली देखे हो कि इहाँ ले मिलत हे, इहाँ ले जुलत हे। 100% ओरिजिनल कंटेंट है। आप जावा, अपन आशीर्वाद देवा सिनेमा घर में, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति, बोली, भाखा, हमर सिनेमा ला अउ बगराव। अउ यही चाहता हूँ कि आप सबसे निवेदन है कि पूरा ट्रैक्टर भर के गांव गांव से पूरा पारा मोहल्ला सब झन ला जाना है, साथी रे देख के आना है। तो भाई, साथी रे पिक्चर आप मन के खूब चले, सुपर डुपर ले ऊपर हिट होवे, और 2-4% अगर उपराहा हो जाए तो हमरो मन बर एक कोती आ जावे, ऐसन ढंग से हमर मन आपके मुंह में घी शक्कर भैया, अतका आए कि देख लायक आ जाए। बस, तो ये शुभकामना है। आप मन, आप हमर शो में आए, आप आए मुस्कान जी, आप अनुपम जी, आप हमर शो में आए, हमर पुनः शुभकामना है। और संगवारी हो, अभी आप मन देखत रहे हो जोहार सिनेमा कार्यक्रम में फिल्म साथी रे के पूरा स्टार कास्ट डायरेक्टर मन ले हमर मन के गोठ बात होइस। अइसने एक नवा कार्यक्रम के संग फिर हम आपके आगू में आबो। देवव अब विदा, आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। जय जोहार। जय जोहार।